जलम पाचे अरे फुट जाय घडिया। ईच काटेरो आसो जलम दिनो रे भगवान। आसो जलम दिनो रे भगवान, ए जलमेमा कळो याडी बापेरो प्रेम। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, जेतालाल महाराज की, श्री साई माता की, गोपीचंद महाराज की। सेवा रे भाया जेता रे भाया, सेवा रे भाया जेता रे भाया, काई मागू तारे कन रे। जिंदगी थोडा दनेर छ। वाह। भगवंता, शाबास। तार कनती मांगणी तरी काई मांगेवाळो छूं। हा? वाह, वाह, वाह। बस आज जिंदगी भर परमात्मा दिनो छ। हा। एन कधीतरी किंमत लगावा। लगा, लगा। प्यारे सज्जनो, आओ। एनच के मेले। वाह। क्या लेकर आया था? के मुट्ठी बंद कर आया बंदे। वाह। हमारे बाळू भगवान आडे, इंदुर सामती हमनेन 51 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। पछ असो जिंदगानी परमात्मा दिनोच। वाह। पछ येन वगायेर छ आपणेन। पछ वगायेर रेणो तो साधु संत परमात्मा ईज के। शाबास। कधीतरी आचे लोकूर संगत करा। करा, करा। जे मनक्या आचे लोकूर संगत करलिदे। वाह, वाह, वाह। ओर जिंदगीर भलो वेगो, जिंदगीर भलो। करतानी जिंदगीर भलो वेगो। वाह, वाह। बस तमार हमार जिंदगीर जर भलो वे जाय भी, हा, तेन साधु संत के। शाबास। म कोनी। वाह। लडी लडी रे कुणा बोल रे, कुणा बोली लडा रे। लडी लडी ना कुणा बोल रे, कुणा बोली लडा ना। भाई बोल। सांदळे आधारेरो। ए भिया। रिसरो किडा कागे लकडा ना। वा, वा। मोठे मोठे झाडेर पाना झडगे। वा भाई बोल। अरे, मोठे मोठे राजा, मंत्री, जपी तपी, योगी, पंडित लोक चलगे भरा। वा, वा, वा। तमार हमारे विषयाच। हा। करतानी हमारो मामा भगवान खुबाजी पवार, ए पवार साहेब सामती सुद्धा हमने हमारे मामाश्री सामती 51 रुपयारो बहुमान, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। साधु संत परमात्मा कच, आंबा मोर, आंबली मोर। आंबा मोर, आंबली मोर, मोर, मोर। आंबा मोर, आंबली मोर। वा भाई बोल। मोराचा चारोळी। बोल, बोल। धबेडीना कुंद फुटली बेनली मोरी। वा, वा। मोठे गटलान लागी अंगार रे। बोल, बोलिये लडान रा। ए मनक्या। हा। एक तरी ए शरीरेन कीड लागेवाळ छ, कीड लागेवाळ छ। शाबास। ए शरीरेन एक दन अंगार लागेवाळो छ। लागच। एक दन कीड लागेवाळ छ। वा, वा, वा। अतराच कोनी। शाबास। उंदाळेमा गोरमाटी। ए उंदाळेमा गोरमाटी रमतला होळी। ए कोळारी कोळी आवती जेरी डबोळी। आई दवाई वाजी फटकार रे कुणा। उंदाळेमा गोरमाटी। वा भाई बोल। रमचरा होळी। वा वा। कोळारी को कोळी आवा तिजेरी ढंबोळी। वा वा बोल। आई दिवाळी वाजीये फटकडार। कुण बोलिये लडान रा। छोरा जन्मो तरी फटकडा वाजच। हा। अन डोकरा मरो तरी फटकडा वाजच। वाजच, वाजच। वाजच नी? शाबास। छोरा जर वेगो नी, आज रात देगे नी, पोर रात देगे नी, फटाफट बाम फोडस। हा। अन डोकरा जर मरगो तो मनक्यार तीन गट वच। तीन गट, तीन गट। बालपणो। दुधेवा। जवानपणो। घियेवा। बुढापणो। जांभळेवा। खटो पडस, कोई पिये नी मारा। नानक्यासो छोरा संडास करलिदो तो याडी किसळ करेनी, पटको धोना कचा, आंघोळी कराना कचा, कन लेलो पट पट चुमेन लगता। हा, नानक्यासे छोरा। नानक्यासे छोरा। किसळ करेनी महाराज। किसळ करेनी। पटक पटक चुमलस। पटक पटक चुमलस। हा, हमार राजू महाराज साहब। हा। ओन कोई चुमी एक। चुमेर वात करती देख, मग म्हणत हसरो, काई जमानो छ बाबा। मग ऊ कोनी केरो। हा। पण जना हमार राजू महाराज ताणार। हा, जना वटाई वटाई हिंडे। जना हमार राजू महाराज ताणार, जना वोर वटाई वटाई हिंडे, वोर याडी बाप परिवार से गणगोत लाडकी। वा, वा, वा। काही लोक चले गे। चले गे महाराज। अभी अतरा लोक बेटे। बेटे, बेटे। का बेटे छ मालम? हा, का महाराज? येंदून भजनेरो छंद छ। छंद छ। करतानी आब ये लोक बेटे छ। बेटे, बेटे, भजनेर छंद छ वंदून। बराबर। भजनेर छंद छ। हा। जतरा दिने जतरा फेडाव तो चारे दाऊ बेसन छंदे वाळी। छंद छ के वंदून। अब तो नेमका स्टार्ट हुयो छ। विचार आज मन कुणी। अब ओरिजिनल लोक रे गे जा। जना चले गे बिचारे। हानू छे नी? हा। का केरो छु म? का? ओ? अबरा। मेघ बरसा, बादल बरसा। मेघ बरसा, बादल बरसा, हरियाणपुर, नंदी माऊली भरंदारी, वाट देखरो समुद्र। ए, मेघ बरसा, बादल बरसा, हरियाणपुर, नंदी माऊली भरंदारी, वाट देखरो समुद्र। ए, जो सारी जगेर तरेना। ए, आधारे, आधारे हो। ए, मोठे, मोठे आधारे। मेघ बरस, बादल बरस, खाळ्यानपुर। वा, वा, वा। मेघ बरस, बादल बरस, खाळ्यानपुर। शाबाश। नंदी माऊली भरन जारी जेर वाट देखरो समुद्र। वा। येरमाई कोई रुंगळी छ, हा। कोई नदी छ, शाबाश। कोई नाला छ, अन तमार हमार वाट काल रूपी समुद्र मुडिया देखरो, मुडियांग देखरो। करण म केरो छु। वा। ओ, वा, वा। पंचमीरो ही झिंजोळो। ए, पंचमीरो ही झिंजोळो, यो कोण खोपोली। एक जण आहे भिया आहे दिवाळी। अनो साधू संत लढता रे, तुला बोलिया। हमारे रमेश हनुमंत पवार बाबा, रमेश हनुमंत पवार, इंदू समते हमदीन 50 रुपया बहुमान जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। पछ असो भगवान जिंदगानी तमने हमने दिनो छ। 3.5 हातेरो नरदेह छ, सुंदर असा साधू संत के। वा, वा। देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तिने मुक्तीची हरी साधविला। साधविला। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी भगवंता। वा, वा, वा। काल ग्रहण केली वेळी। हा, हा। एक नानकीस वात कूचू मग। कनी महाराज? हो? हा। एक नानकीस वात कूचू। काई रेगो जोगो केना का? कुका? कनी? मनक्या मोठपणेम जावो कोनी। हा, हा। जो मनक्या मोठपणेम चल जावच नी। वा, वा, वा। ओर फजिती वे बिगर रेनी। रेनी, रेनी। पण मोठपणेम जो चलगे जर फजिती वच। हा। करतानी कधीतरी किंमत लागच। का केरो मोठपणेम का जावो कोनी? का महाराज? मन नवीन, आम नवीन नवीन। हा। मन काही वाया नातरा रो असो काही मालम छे, पण मग वेतुडी वेगो। वेगो। आणि वेतुडी वेताणी आप सांजणा वाट लगाडच। हमारी विजू जो कोण, हमारी विजू जो कोण परले मांडवा म। हा। हम परले मांडवा म। मको केना गच काही, म एकलोच गोतो आहे तो कोणी करत नाही। कोणी? ई परले मांडवा न म वरले मांडवा। हावनी, हावनी, हावनी। म येती देर बोल रोपलो माती नाम बोलीन भेटाई। वा, मग कशाने बोलू बा? कसे ना? म्हणजे काळा आवाज करेन की रे, भाई भाई न बोलणं, बोलेर जमिनी करेन की रे। म देरेन बोलू। वा। पण ई बोलो कोनी, परले मांडवा, मार सासून काही के बाई। शाबास। सांजवळा वेगीच कला गो, सेवा ते वेगीच, लोक जेवण कर लिदे, पै पामळ चले गेच कला, आपणारी वेली वेतडून वाट लगायच। हावनी, हावनी। अन तू जो कला गो जमाईन एक लोटा पाणी दस। आपण समाजेम एक रीत छ, एवढी चकन छ गो। वा। जमाईन सासू एक लोटा पाणी दच, अन माते प्रेस दस्ती जो को होटो सरकाव, सरकाव छ। वा। सरकाव छ, ही रीत छ, रीत छ बे नी। हा। हमार सासू आवगी। मग जो वेतडू केप जरा। हावनी, हावनी, डेरिंगच वाटे वावे की नी, सुकलो सो वेतडू। सुकलो सर येऊन जाडो रे पण जरा। हा। कोट मोट घाल मेलो मस्त। हा, टका टक टकारो। मार युट्यूब पे छ देर। हा। कोट मोट घाल मेलो न मार सासू आई। हावनी। अन तम देखो। वा। मार सासू आई न मन एक लोटा पाणी दे दिनी। देना की। मन काही मालम। हा। मग गडगड पियरीस कीदो। हावनी, हावनी। मारा दुसरं बाई म्हणे काय कायचं, बाबा पी मत कला गो, एक कोळ पी। वा। अन दो याकीन लगा कला। लोटा दे द। मार गणेश एक डोकरी नु झुबी येरी। हा। मार सासू एक लोटा पाणी दे दिनी। दे नाकी। अन माथे परेर दस्ती पटकुन अशी होटो कर नाकी। कर नाकी टायर। आपला माथे परेर टावेल होटो करेरो न मार गदडी पकडेरो। एकच वेगो। मार गदडी पकडी जगो पकडी, मस्त पैकी ढावलो किदी आप। ढावलो किदी जगो किदी, दसेक बोल लेवा छोड देवा। हावनी, हावनी। एक एक बाई मनक्या लगा नाकच बापू, काई मोठपणा आवच, हा। काई आवच को याडी। वा। वंदू, वंदू, वंदू शोभा दे बापू। वा। युट्यूब में वात जारीच, मार सासू किय, काई मार जमाई मार जातानी वराळ रोवडी। हव। हनु केन लग जाय, म कूचू मार सासू टेंशन मेंशन लो मत मामी। बोली चुकी मापण तम की बोल मेले जको केरो छु म। हावनी, हावनी। आप तम देखो, एकादी बाई मनक्या ढावलो करच अन दूसर बाई मनक्या छोडाई नी। छोडाई नी, छोडाई नी। ऊ ज्यादा रोयन लग जा। एक तो ढूंढ देव काई देखाई नी। ऊच रोयन लग जाव। हा। ऊ छोडाई नी ऊ। छोडाई नी। एकादी बाई मनक्या काई ढावलो मावलो करन रोरी बी, ऊ एकादी बाई मनक्या होतो बी, ऊ छोडाई नी। हा, हा। ऊ हा, म्हणून डोकरी भीज जाई। हा। आप मार सासू अंकाई। शाबास। हुडे तू। ऐ। मार कन आताणी हुबर गीन मन मार सासू गळो पकड़ दिन मन केरी। हा। मार सासू गळो पकड़ दिन मन कु केरी। वा। लड़े का। वा। हमारी यान होळी। शाबास। नादावने। हवा। लाडलीन एक कळतो। वा। एक कळेनी लड़का। काई के दिय तोई, अबे। तारे पेटे म घालन। वाह। समरथ कर रे लड़का। ये डोकरी को छोडा नी। छोडा नी। छोडा नी। छोडा नी। तरी डोकरी। उषा मामी, तरी डोकरी छोडारी कोनी मामी। हा। म कू मामी रे, छोडा नी। हा। कुकु, याडी, याडी। वजी मार सासू केरी। हा। ये लड़का। वाह। छोडा नी। हा। तरी छोडारी कोनी मामी। हा। हमारी लाडलीन। शाबास। नादान पळेम। हवा। दे दिनी पण। वाह, वाह। हमारी लाडलीन याचा पिचारी वाते। हवा। काय इकळेनी लड़का। म थामो। हा। दंडू पण नाम पकड़ी छोड़ी कोनी। हा। म काई कीदो, ई डोकरी मार कनच उभी री ती। वाह। मार सासूर हेटेन हाणिया सो निकळो। निकळो। अन येर हात ले जातानी डोकरी मेल दिनो। मेल दिनो। अन लेल दो नरवेली न धाटो जको मार गामे म जातानी दम लीदो। हा। अन मार सासू जको डोकरीन केरी। हा। ए या ए लड़का। वाह। ना एवढी ती डोकरी कुकर। हा। तरी मार सासू केरी कोनी, मार जमाई तो आतरा दळा रोरो तो कोनी, रोयवाळ कोनी छ। वाह। वरच बठे टेम केरी। शाबास। ए लड़का। वाह। हमारी लाडलीन। हवा। काई तकलीफ। वाह। देस मत रे लड़का। ई डोकरी लड़का लड़का कतरा सांभळेवाळ छ। हावनी। ई ओर घुंटो फाड़ी। काढ़ी। अन मार सासू तो दमेती बोली, पण ई डोकरी वरती की। हा। ए लारी। याडी मरगी एकला। हा। बाई जमाई कच। शाबास। चलो गो, चलो गो। हा, पुचगो। पुचगो। विजय कुमार गोविंद राठोड। हा। हा, काई सर? नाम, नाम? विजय कुमार गोविंद राठोड यांच्या संगती हमने 51 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद। मार सासू लगाई फोन। वाह। आसू मासू पसली दिल लगाई। शाबास। मार सासू मन केरी। हा। हॅलो। हॅलो। मग केरो मालिक कनी। हा। तू ही रोरो का? रोरो। हा। रोय मोय कनी म। हा। ढुंका। हा। कनी मालिक काय? वाह। तम कनासी चले गया गो मालूम छे। हा। हमारे बंडू मामा, उषा मामी, हमने अतरा कनेती प्रेम दच, हम दोई घणे घणे छा नानक्यापणेती। वाह, वाह। टाकळ गवाने आसे भजन बोल मेले छा हम दोई मामा भजी। मामा भांजे। एक नंबर। विषय ऊ छेनी। पण मार सासू की। वाह। बाबा, छोरी कच, मग परभाती बोले, आप बोले नी। कशान पर सोगी नी रो। वोते लगस डोकरी नाम केनी, काय केरो छु? मोठपणेम जायेर छेनी, मोठपणेम गे तो फजिती वे बिगर रेनी, फजिती वे बिगर। आचे आचेर फजिती वेगी छ। जाणो लागो रे भिया। वा। एक वळा। वा। जाणो लागो रे फूफा एक वळा। तोन मन, तोन मन, तोन मन जाणो, तोन तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले. एनच के म्हणेच साधू संत क्षणोक्षणी हाची करावा विचार. वा. अन तराविया पार भवसिंधू. पण भवसिंधू जर पार तरन जाये सारू शंकर हरिसिंग चव्हाण, रेवाळ शेळगाव, इंदूर संती हमने 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद. का केरो छु म? खरी वाते पर्या पाणी फरगी. खरी वात जगेम छे भेन. वा. खरी वात जगेम रेगी कोनी आब. हा. अब सतयुगेर काळ चलो गो, खरी वाते पाणी फरगो, खरी वात जगेम छेनी. छे, छे. का छेनी? वा. मार छोरीउर, मार भेनेउर वाया करते ते जना चौथो पोरे ढावलो कराव. हा. अन वो छोरी चौथो पोरे ढावलो कराव तो बळदे पर्या हवेली कराव ते मार डोकरा बापून मालम. बळदे पर्या हवेली कराव. वा, वा, वा. तो बळद नाराज वे जाव कच न, बळदेर आंकीर माईती पट, पट, पट आसू आव कच. वा. दारू लेलू? लेलू का? ई वेद? ई वेद? हम, वो हिशोबेती. बाय किदो तो ठीक छी। बाय किदो तो ठीक छी। नी तो टकी मालम छे। हाँ तो मालम छे तो। बाय किदो तो ठीक छी। सवा बाय किदो ठीक छी, नी तो सप्ताह मारो बेटा। हा, राजू महाराज बी खिलाडी नाही क्या? लुचू। कोनी बोले तुझे आपणे नाही गलत, ते टेन्शन मत ले, बोलू छु। तू के दो, काय हरकत, तू बेस निवांत। हा? कोनी, कोनी, बोलू छु म, काय हरकत छे, बोलेल काही छे नी। हमार राजू महाराज बी खिलाडी छो, पण करेजी काय? हा। हा। का केरो छु म? बोलू छु, तार भजन पूर्ण करू छु म, दारू विषय बोला, काय टेन्शन छे? हा। पण मन ई वात के तसे। हा, ओके। सप्ताहम दारू छा, ई हवेली के चाय मन। म्हणजे का? का? की खरोखरच मारो गोरमाटी समाज। हा। बळदेर परिया हवेली कराव। वा। अन चौथो पोरेर ढावलो जो पण मारी याडी छोरी चारी वडी बसार नाक, चारी वडी बाई मनक्या बेजावन आधी उचाव हवेलीन बसार। बसार। अन वन जो कोण मारी ये से बाई बापडी ढावलो कराव। वा। कतरा वरस वेगे ढावलो बुडगो जे? वेगे नी? वा। आप कनाई मनाई हमार सामू करती ती रे। हा। कॉलेज मार नरवेली सुद्धा किती कोनी भला। ओय। फक्त बलडाये पदर दोई भेने। हाव रे। अन फक्त आ। मार नरवेली केरो छू म, YouTube पे वात जारी छ। हाव के? भली देखे तो मार ससरेन। सवार महाराजानी बाटी घाली दोन। देखे तरी, हा। लबाड कोनी केरो। हा। चारी वरी छोरी बेजाव देख। हा। आपण गोरमाटीर आध्यात्मिकेर माई कोणसी पोतीरच गरज छे। जय, जय, जय। अतरा ज्ञान आपण गीतेर माई छ न ढावलेर माई छ। वा। कोणसी पोती सुद्धा वाचेर गरज छे। जय, जय, जय। चारी वडी बाई मनक्या बेजावा आधी उचा नरवेलीन बसार नाकन मार भेन जकोण ढावलो कराव। वा। अन देख ढावलो कसो रो। हा। काई की जना। हाव नी। ए या, अकाळो गोरे अनिलो यारी। लागती हया करत नाही। हया मत कर। करणं लागच महाराज। उद्या। मत कर केरो। हा। काई की? हा। ए या, अकाळो कोडे अनिलो भरो यारी। का? हा। म्हणजे की? की, की। ए या, आवोई, आकुंडे मा, आजी मायऱ्या, आमाचा यारी, जाळे फेको याडी। की का? वा। वजी की। ए या, आवोई, आजाळे, अनानी मोठी, आमाचई फंदावगी याडी। या। वजी की? हा। काई की? वा। ए या, आजू ये रे, अतारी अयान भोई, अनादावने अलाडकी अजल मेरी अफंदावगी याडी। बाप रे। काई की चरी? वा। या। हा। झिमरिया जाळ फेकच वो जाळेर माई नानी मोठी माछळी से फंदागी। फंदागी, फंदागी। जो आज तार बेटीन जलमेर 18 वरस तार कन रकाडेर बाद तू लोकुर हवाली कर दिनी या। वा। मुन्या केरो माटी पिदाड्या छको, खादाड्या छको, सासू कसेक छको, ससरो कसेक छको या। हा। उ बेटी जना की। वा। बुडगे ढावला। बुडगे। आप छे। छे, छे। आप तो ईच। हा। मला लगीन कराव पाहिजे। गाणं छ काय? गाणं छ? गाणं छ काय? काय कुदेचे तू? हा? गाणं तो बुबू, बुबू। ठमचिक ठमाक, ठमचिक ठमाक करो, सनमन गोविंदा। हा? गाणं तो कुदेच। मन वात म विचार करू छु। कशेर? मार वाया हुयो जना। हा। मार से वहिनी औरंगाबादेती डिगी राई। आवगी, आवगी। मार से मोट बापेर चचेर औरंगाबाद छ। हा। खुला सुना अधिकारी छ न मोठे बिल्डर छ, वो काही विषय छे। बस तूच का मार, मार वहिनी डिगी राई, मै काही वेंडो छी काही? हा। ओंदेती मोटो बिल्डर छु म। हा। पागल छी तो। हाव नी, दकारो महाराज ऊपर। 4 तारीखे वेगी आज। एक दन आलडा, आलडा मर जावळो बेटा, मदराज करे वाळो। इधर तू आपे सिपाही री। ए, जय, जय महाराज। हा, मार नानी, मार वायार माई, मार जगण वहिनी आवगी। वाह। मार दादी बुड बसी वेगी, 65 वर्ष, मार दादी काही करे चाच। वाह। मार दादी कुकेरी बेटा। आव। काही अगो कत जारी छो कला। हा। कदी जय दादी कला। हा। मारी वहिनी आवो beauty beauty parlour मार्लर जावच। आवनी, आवनी, सिटी वा। हा, सिटी मिटी वाळी हो। वा। पावडर क्रीम लगान ताणी आवच। हा। मार दादी काही गरज छ। हाव। मार दादी कुकेरी कत जारी छो बेटा, कदी छे दादी कला। हा। आव एकलोच महाराज छ कला, दोई भाई वाया वेरो छ, महाराज लार पै, पै पामण बकम आवच कला वो। आवनी, आवनी। अन वर सारू हम कला गो दसे का शॉपिंग जारी छ कला। जारी, जारी। मार डोकरी गजब न हा। काय तुम्हाला जीव छ का? हा। मलाही पोतच। हा। मी शॉपिंग करायचो। वा। मी तुम्हाला राहायचो। आवचो। मार दादाने के दिनी सांभळो काय? हाव। पण 1000 रुपया दे कला। वा। डोकरा कला कशे ना? हा। तू 1000 रुपया दे रची कोनी? वा। 1000 रुपया दे कला को तो बाते मार क्यों कला? वा। हमार चोरीती, मार चोरीती 1000 झल्ले की। वा। हमार मार मोठी वहिनी हो, वहिनी हो, अंदर अंदर काय कीधी? हा। वडान ब्युटी पार्लर चली गी, कोई बापणी करा लीधी, कोई मस्तक मेकअप करा लीधी। हा। कोई जेर दुकान, जेर दुकान हिसोबेती बापणी मापणी करानारी। हमार 65 वर्षे डोकरी कोरीन कुकेरी। हा। माय। गलत म्हणी। सप्पाच। माय। हा। माझं नातू आहे म्हणे। हा। आणि ते महाराज आहे म्हणे, त्याचं लग्न आहे म्हणे। वा। आणि मला बी डोकरी आहे तर छोकरीच करून द्या म्हणे। वा। ते काय टेन्शन आहे? अभी 65 वर्षे, ई बुडो मनक्या जवानी ये काय? ई काय किती वटावून ताणी बापणी मापणी करा लीधी। वा। बापणी करा लीधी, जगण करा लीधी, चिकन चट वेळ चली आई। हा। अब आई जगण आई, डोकरा कन कसे जाणो? हा, म्हणे। गीतो गीत डोकरान परभाती खेर। हा। डोकरा जगण सांज डोकरा कन चली गी, डोकरा जगण सांज आस्तेरी पीमेलो। पीमेलो, पीमेलो। अन डोकरा कन बेस गी, डोकरान गेरी। हा। नी। आओ। पण काही कळे नी आरी कला। हा। डोकरा कन काय आहे काय? वा। काही कळे नी कला तो। तुम्हाला सांगते। सांभळी। हा? नी। आओ। पण काही कळे नी कला। वा। आज कला गो तू पिया आहे। हा, हा। माझा विचार किदो कला तू। वा। डोकरा कला जाय नी पोतेर वायास पी मग। पिऊ नी। हे पियर विषय पियर कोनी केरी कला। वा। पण पोतेर वायाच तोन काही वाटरो कोनी का? हा। डोकरा कला काही वाटे वाळोच कला गो। हा म्हणे। बुडो मनक्या काही करे वाळोच कला। शाबास। कोनी है? हा? काहीतरी वाटच कला गो। मार माई। हानु कोनी? हा। तू अबे आपणे पोते लार जो कला गो। हा। दाढी माडी करायला लागला, तू जायच काय? हा। डोकरा कला म जाऊ नी कला। वा। ठीक आहे, तू नको तो मग कसे घरी कला असतो। हा। डोकरा कला कसे काय वाच शिकला गो। हा म्हणे। 75 वर्षेती, 65 वर्षेती देखती जारी, देखतो जारोच कला काय देख। कोनी है? हा। आंगड्या वेगळ वेती, आ वेगळ छ। हा। बदल वेगीच कला। हा, बदल वेगी तू देख। 2024 मॉडेल वेगीच कला। तू देख नी कला। हा। कोनी है? वा। तन बदल वाटरो कोनी? हे। काही बदल वाटे आलो ता। डोकरा बापणी कसे देखी नु? हे। बापणी कसे देखू? हा म्हणे। कसे देखू बापणी? वा। बापणी कसे देखू? हा, डोकरी काही केरी। तो हाणू समजे नी कला। मग गीत लू काय कला? एक गाणं निकळोच कला। लू का? घरा डोकरी बेसगी। हा। डोकरा कनेसी। हा। अन डोकरी हाणू एक बापणी पर हात फेरेन कुकेरी। हा। बापणी करान तोन कसे कधी कावचू बापणी करान। हे, हे। आसोच काय का? हा। मन को महाराज। हा, लकडी दस कला। उ लकडी ला कला। वा। मग को काय करायची? तार दादी करस तो आगुस कला। मग काय हो गो? यानी ये वही बापणी कशाची आहे? वेंडोची काय? मग मार वायाच कडा मेली, ये डोकरी घरी चले गो, मग कोई। तुम कळे नी? वा। तू जगान चकेर न साप। तू 65 वर्षेर वेगी। हा। अन कडाई तो कडाई डोकरा कन। बापणी कडाई तो कडाई डोकरा कन जा। वा। ओ डोकरा चेतारी। हा। मग कसे एकदा करायचं? हा। डोकरा बम काव कोनी? हा। खरी वाते रेगीच काय जी मा? वा। खरी वाते पाणी भरगो। हा। खरी वाते है, खरी वाते पाणी भरगो। एकच विनंती करू छु। हा। चाल आजो बाबू, कधी हा। कधी ग्या आज बापू ये? ये काही काळ्या पडगी छ। धारूर भजन यार दारू। हा। धारूर भजन समाज सारू बोल केरो जी करतानी बोल रो छु। दारू छोड रे भाडा ओ। देश समाज सारू खूप तळमळ छ। नितीन दा। दारूर भजन कालूनी। वा। दारू पियेवाळा एक दन मन ओवडी चुको। नितीन दा झडप नाके करी केला कोनी। झडपे मडपे कोनी। मेल दिने आता। उषा मामी काय असं बा मामा। मामा, हा, का कुणी मग? हा। इदे, हानूज मन दारूर भजन बोलेन लगा रे। आणि एक माटी दारू पीव। हा। भेटे दिव तो। काई बोलोची, काई बोलोची, काई बोलोची तू? हा, वटान ताणी कुदेन लगो, कुदेन लगो। चचार लेगे घर जाओ। हा। वन गचप झाले काय कुदे? वो चचारे कधी छुटन आयो, अबे महाराज, तार सारू मन मार चचार मारेच के डीपू पकडरो। डीपू पकडरो भा सेवा भा, डीपू पकडा ना पकडा। वदन मजा, मार भजने जात, भजन आजे जारो। जेती, जेती, तम मन बोलेन लगा के लबाडी कोनी करू। हा। पण लबाड बात खरो केरो छू, म दारूरी विषय समाजेम बोली जाय का? मार एक दारूर विषय ती एक मनक्या जर छोडतो विय, अन ओर बाल बच्चा जर पुण्याई मन लागती विय, तो मार जलमेर जलम भजन योग, मार दुसरो काई छे महाराज। वाह। काई मार भजने फक्त, मार दारू फक्त भजन सांभळो। हा। दारू छोड रे बडा हो, वा, वा। जरा विचार करा। शाबास। ए दारू रे पायी अपमान वच, लोक मुंडे पर तोना चोकच, बादे रे माई तोन गावळी दच, तार कनेर पिलच, तार कनेर खालच, तार सवासा मोजन ताणी घर छे। वा। तू जाऊच रे? हा। कारण ए दारू पियेन जोनाचो लागत। ए प्रभाती उठो जीव थर थर कापत रे, थर थर कापत। ए दारू रे पायी अपमान वच। मार घरे लागन एक घर छ। हा। ऊ मामा जो कोण दारू पील दो। हा। की पत्रे पर जान सो। So, so. पील दो। उन्हाळे दोनू, ये दोनू कोनी। पत्रे पर जान। वा। आप तो झडीम घरेम सोचू। हा, हुशार देऊ, घणे हुशार दारू, आता दारू वाले शेकळच बेन होतू। हा। म्हणून शेकळच। वा। मार मामी शेच कळच म्हणून। वा। मार मामी कटाळगी। हा। अबू काई करू क लागो, तार मामा दारू पिलेन रातेर 12 न, 1 न, 11 न आवच, सार रात हुई, सोयनी, तांडेवाळेनी सोय देनी, डोकरी डोकरानी सोय देनी, मनी सोय देनी, क लागो वेला, वेला करण मेल दिनो। वा। मको मामी एकच उपाय छ। एकच। तू काई कर मको, एक दन असो कर, ई 12 वाजता आये तो कवाडच काढे छे मको। शाबास। डोकरी डोकरा खाल तुई खाल चचन खराना। हा। माहिती गच कवाड लगा सोजो। सोजो। ई काई कीदो मामी हानूज कीदी अन 12 वाजता चलो आयो। आयो। अन मार मामी नाम राधिका छ। हा। 12 वाजता चलो आरो मार मामी कवडाई माटी पिदाडा री तो बाई मनक्यान बाटी जायनी। जायनी, जायनी। मार मामी चौकटे कन बेटी वेरी कवाड माहिती लगा। वाह। ई परती चलो आरो। राधिका। वाह। ए राधिका। शाबास। राधिका। सोगी काई? 12:30 वाजरे छ। वाह। 12:30 वाजरे छ। हा। अन तो नींद आवच का? आव। मार मामी पक्को सांभळ रे, मै सलापे पक्को बेटो। तू का कोनी बेटो? मको मामी, काई करेस पण कवाड काढेस मत। वाह। हुशार छ बेटा, दारू वाले यात्रा हुशार केनी। जना मार मामी माहिती बोल पडी, काय ग, काय ग? हा। का, का? हा? कवाड काढेची काई? का तोडू? कवाड का? का? कवाड काढेची का तोडू? तोडू। मार मामी केला की आज तू। हा। कती मरगो काई, कती खपगो काई तरी कवाड काढेवाळ छी। शाबास। काई नी? काई नी? ता बापे घरती लाई कारेची का तोडू? वा। मार मामी केला, कवाड तोडो काई? वा। आणि कती मरगो काई? शाबास। अब आवडी बात केते मार मामा केला, मार मामा केला, मरू? मलू। तू मर केरीची नी, तू मर केरीची नी तू मन। हा। मरूच नी म, मरूच नी। मरूच नी म। हा। मरूच। हा। कती मरगो तरी चालिय। दी सच्याचा एक छोरीचा सासू ससर तू आणि काय वंदून देखन तन काळीव। वा। काई किदो, मरेच केची नी। मरो। घरे मुंडी आंग वेरार। वेरार पण देखनी वंदू अतरा हुशार कोनी, काई किदो ई। अब सासू ससर परले रूमेम सुते वेरे। हा। ई काई किदो? उपड ववडा भाटा लिदो। उपड ववडा भाटा लिदो, पटकन अशी वेराम फेक दिनो। शाबास। आ पाणी वाजते वेराम फेक दिनो, घरे लार जातानी झोपगो। शाबास। बाईन वाटो या। हा। सासी मरगो काई? वा। सासी मरगो काई को, काढी कवाड। हा। दिटी वेरा। येन वेरा कन जाय दिनो, घरे लारती आतानी माईती कवाड कन गस्सो। वा। बाई तांडेवाळेन बलाईन गी, नायक कारभारी उठे, सासू ससर उठे। वा। ये माईस परोच कला। हा। इधर पाणी हाल रो। हा। अब एवढी बाई मनक्या रोरी जना छोरा उठो। उठो। छोरा उठो तो ओर बाप सुतेरो। छोरा उठतेच ओर बाप, छोरा काई कच, बा। चुप, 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 चुप। बाई मनक्या केरी। हा। साहेबा। शाबास। मजाक, मजाक करी ती। हाव, सासी। सासी तो जाईस के कोनी मातो रे साहेब। साहेबा। छोरा माईती तुकारी मारो। हा। ए या। साहेब। बाहर कशेन रोरीची, घरेम खपरोच। हा। लोक आतानी पूछे, भिक्या? हा। तू तो वेराम पडो कच रे। हा। भिक्या? हाव। तू वेराम पडोची, माई सुतोची। वा। वेंडोची काई कला? हा। समी सांजेर तीन बाटी खालेन मार छोरान लेतानी म सुतोचू। वा। अन मार टांडरी बार काई करीच राते 2 वाजता कला। वा। दिया कला। काई केला? हा। अतरा हुशार दारू वाळरोच। हा। सेच पूछो ये ना। वा। परबाती सेच पूछो। हा। अबे महाराज जतरा भजन बोलो जतरा परबाती न किये नी। वा। मार यूट्यूब सांभळो छु, मार आधे भजन पाठ छो ना। चल, चल, चल। सवारती के दारू छोरे भराओ, दारू छोरे। म तमार बेटा छु। हा। तमार याडी बाप छु। वा। म तार भाई छु, तू मार भाई छी। पण ई वेळ छ तो सदरेर, सदर जो। जर सदरगो नी, मन तू बोलायला लगाडरो छी। आणि जर सदरगो नी, कतरी एक छोरी, एक छोराच काय हो? एकच छोरी, छोरी छनी। आज लखना कुजो आज। तू जर दारू छोड दिनो नी, तार बेटी अतरा भाग्यवान छ, तू अतरा भाग्यवान मनक्या छी। पण दारू छोड। छोड दे। का केलो छु म? ओ, ए दारू रे पायी वेरो धिंगाणो। ए भैया। ए याडी बाबाई बन। ए छुटले दीवानो तो ना छुटले दीवानो। अनु तो रे बनाओ। ए दारू रे पायी अपमान। अरे हाथी सरीको तारो शरीर छ। शाबास। तार माई ताकत छ। ए दारू व्यसनेती तार दने दनेती ताकत बिगड़ती चलगी। वाह। तमार घरे प्रिया आकी काढेवाळ कोई छे, पण तार जर एकोणा मनक्या शरीरे माईती जर हरगो नी। शाबास। वो घरेन लोक बला नजरेती देखच, बला नजरेती। देखाई। कळगी बात? एक वणा जर तार ताकत हारगी। शाबास। तार बाल बच्चा सुद्धा। और बाल बच्चा सुद्धा बला नजर। जगेम कोई केरी छेनी। ए दासया बाय केरो रे समजाना। ए पुन्हा पुन्हा असो शरीर मळेनी दुबारा। ए हानू कर रे बडा। वा रे, वा रे, वा रे, वा। लोक मुझे बड़ा तो। दासया बाय केरो रे समजाना। चार दनेरो जलम मळे कोना। हानू कर रे बडा। दारू रे बाई अपमान। लोक मुंडे पर तोडा दे। दासा बाई केरो। हमारे प्रसाद देवीदास राठोड, इंदूर सामती 100 रुपयारो बहुमान छ। इंदूर केणो छ की आपणे तुकाराम महाराजेरो अभंग, क्या किया, क्या किया, तूने जीवन गमा दिया। ई लेणो करतानी हमनेन 100 रुपयारो बहुमान छ। कोटी कोटी प्रणाम तमनेन करू छु सज्जनो। तमार इनके जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। आस जिंदगानी परमात्मा दिनो छ। एक दन ये हमार गोविंद बापू घर छोड़ दिनो, जो तमारा हमारो एक दन घर छूटे वालो छ। करतानी क्या किया, क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया। क्या किया रे? जिस पाना था उसको खो दिया। Hello, double YouTube चल जावच वाटते ना। हाँ, ठीक है। हमारे रमेश हनुमंत पवार, इंदु सामती 51 रुपया। हाँ, सप्लीमेंट। हाँ। चलो, मार भजन वेगो न तम मन 2-3 रुपया दे दिने भान भजन तमार मुंड्या केताणी तमार मारी कावच छेनी। सेवाभाया टेची याडी धरती माता भूबेचा भजनेर एक जीवन छ। वाह। तांडो भक्कम टिटो म। तांडो खूब टिटो म। ये परिसरेर माई छेनी छेनी को तो हमारे बोते तांडेर मामान मालम छ, म मुकाबला कई, कई, कई मुकाबला करन हारगो। छेनी। पण खरोखर हमारे धारावती तांडेर माई बेटो, ये परिसरेर माई खरोखर धारावती तांडो करताणी शेवटी एक भजन भाऊर विचारच, उ भजन लेवणो की थांब दूचु, हा? आहे जलमेन पवारन जाणो, आहे जलमेन पवारन जाणो, रे गोरमाटी, रे सेवालाल। उपास रेगो। वा, वा, वा। कना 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 मळिये तमने हमने शेवटेरो श्रद्धांजली कार्यक्रम थांबो छु। आए जलधर पवार। आए जलधर पवार। करतानी सज्जनो। तारी जगदंबी माया घडी घडी करो नमनो। बापू